वन्दे गजेन्द्रवदनं वामाङ्करूढवल्लभाश्लिष्टम् कुङ्कुमरागशोणं कुवलयिनि जारकोरका पीडम् विघ्नान्धकारमित्रं शङ्करपुत्रं सरोजदलनेत्रं सिन्दूरारुणगात्रं सिन्दूरवक्त्रं नमाम्यहो रात्रम् गलद्दानगण्डं मिलद्रुभङ्गषण्डं चलच्चारुषुण्डं जगत्त्राणशौण्डम् लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम् गणेश्वरमुपास्महे गजमुखं कृपासागरं सुरासुरनमस्कृतं सुरवरं कुमाराग्रजम् सुपाशसृणीमोदक स्फुटिदन्तहस्तोज्ज्वलं शिवोद्भवं भीष्टदं श्रित्ततेत्सुसिद्धिप्रदम् विघ्नध्वान्तनिवारणैकतरणिर्विघ्नाटवीहव्यवाट् विघ्नव्यालकुलप्रमत्तगरुडो विघ्नेव पञ्चाननः विघ्नोत्तुङ्गिरिप्रभेदन पविर्विघ्नाब्धिकुम्भोद्भव विघ्नाघौघनप्रचण्डपवनो विघ्नेश्वर पातु नः। वन्दे गजेन्द्रवदनं वामाङ्करूढवल्लभाश्लिष्टम् कुङ्कुमरागशोणं कुवलयिनि जारकोरका पीडम् विघ्नान्धकारमित्रं शङ्करपुत्रं सरोजदलनेत्रं सिन्दूरारुणगात्रं सिन्दूरवक्त्रं नमाम्यहो रात्रम् गलद्दानगण्डं मिलद्रुभङ्गषण्डं चलच्चारुषुण्डं जगत्त्राणशौण्डम् लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम् गणेश्वरमुपास्महे गजमुखं कृपासागरं सुरासुरनमस्कृतं सुरवरं कुमाराग्रजम्
सुपाशसृणीमोदक स्फुटिदन्तहस्तोज्ज्वलं शिवोद्भवं भीष्टदं श्रित्ततेत्सुसिद्धिप्रदम् विघ्नध्वान्तनिवारणैकतरणीर्विघ्नाटवीहव्यवाट् विघ्नव्यालकुलप्रमत्तगरुडो विघ्नेभ पञ्चाननः विघ्नोत्तुङ्गिरिप्रभेदन पविर्विघ्नाब्धिकुम्भोद्भव विघ्नाघौघनप्रचण्डपवनो विघ्नेश्वर पातु नः। वन्दे गजेन्द्रवदनं वामाङ्करूढवल्लभाश्लिष्टम् कुङ्कुमरागशोणं कुवलयिनि जारकोरका पीडम् विघ्नान्धकारमित्रं शङ्करपुत्रं सरोजदलनेत्रम् सिन्दूरारुणगात्रं सिन्दूरवक्त्रं नमाम्यहो रात्रम् गलद्दानगण्डं मिलद्रुभङ्गषण्डं चलच्चारुषुण्डं जगत्त्राणशौण्डम् लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम् गणेश्वरमुपास्महे गजमुखं कृपासागरं सुरासुरनमस्कृतं सुरवरं कुमाराग्रजम् सुपाशसृणीमोदक स्फुटिदन्तहस्तोज्ज्वलं शिवोद्भवं भीष्टदं श्रित्ततेत्सुसिद्धिप्रदम् विघ्नध्वान्तनिवारणैकतरणीर्विघ्नाटवीहव्यवाट् विघ्नव्यालकुलप्रमत्तगरुडो विघ्नेभ पञ्चाननः विघ्नोत्तुङ्गिरिप्रभेदन पविर्विघ्नाब्धिकुम्भोद्भव विघ्नाघौघनप्रचण्डपवनो विघ्नेश्वर पातु नः। वन्दे गजेन्द्रवदनं वामाङ्करूढवल्लभाश्लिष्टम् कुङ्कुमरागशोणं कुवलयिनि जारकोरका पीडम् विघ्नान्धकारमित्रं शङ्करपुत्रं सरोजदलनेत्रम् सिन्दूरारुणगात्रं सिन्दूरवक्त्रं नमाम्यहो रात्रम्
गलद्दानगण्डं मिलद्रुभङ्गषण्डं चलच्चारुषुण्डं जगत्त्राणशौण्डम् लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम् गणेश्वरमुपास्महे गजमुखं कृपासागरं सुरासुरनमस्कृतं सुरवरं कुमाराग्रजम् सुपाशसृणीमोदक स्फुटिदन्तहस्तोज्ज्वलं शिवोद्भवं भीष्टदं श्रित्ततेत्सुसिद्धिप्रदम् विघ्नध्वान्तनिवारणैकतरणिर्विघ्नाटवीहव्यवाट् विघ्नव्यालकुलप्रमत्तगरुडो विघ्नेव पञ्चाननः विघ्नोत्तुङ्गिरिप्रभेदन पविर्विघ्नाब्धिकुम्भोद्भव विघ्नाघौघनप्रचण्डपवनो विघ्नेश्वर पातु नः। वन्दे गजेन्द्रवदनं वामाङ्करूढवल्लभाश्लिष्टम् कुङ्कुमरागशोणं कुवलयिनि जारकोरका पीडम् विघ्नान्धकारमित्रं शङ्करपुत्रं सरोजदलनेत्रं सिन्दूरारुणगात्रं सिन्दूरवक्त्रं नमाम्यहो रात्रम् गलद्दानगण्डं मिलद्रुभङ्गषण्डं चलच्चारुषुण्डं जगत्त्राणशौण्डम् लसद्दन्तकाण्डं विपद्भङ्गचण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डम् गणेश्वरमुपास्महे गजमुखं कृपासागरं सुरासुरनमस्कृतं सुरवरं कुमाराग्रजम् सुपाशसृणीमोदक स्फुटिदन्तहस्तोज्ज्वलं शिवोद्भवं भीष्टदं श्रित्ततेत्सुसिद्धिप्रदम् विघ्नध्वान्तनिवारणैकतरणिर्विघ्नाटवीहव्यवाट् विघ्नव्यालकुलप्रमत्तगरुडो विघ्नेव पञ्चाननः।